प्रिया, आ ना बेटी, बइठ ना मोर कन, मैं तोला कहानी सुनाहूँ। का दादी, अब मैं लइका थोड़ी ना हों जो कहानी सुनत रहूं, मोर कन अब्बड़ अकन काम हे। कुछु गोठियात ही बइठ जा बेटी मोर संग, अब्बड़ गोठियाय ल भाथे, फेर तोर कन तो मोर बर समयच नी राहय। सब पढ़ाई लिखाई ल छोड़ के गोठियात बइठे रहंव का? मैं मर जाहूं त काकर संग गोठियाबे बेटी? ओकर ले अच्छा अभी गोठिया ले, ताकि कभू अखर मत राहय तोला। ए, अब मोला इमोशनल ब्लैकमेल मत कर दादी, मैं जात हों। प्रिया, इही तोर जरूरी काम हरे का? का कहत हस माँ? ते अपन दादी कन बोल के आए हस ना कि मोर कन बहुत सारा जरूरी काम हे कहिके? नहीं माँ, मैं बस टीवी देख के पढ़े ला ही जात रहेंव। बढ़िया सिखात हस बेटी, कोनो इंसान ह तोर प्रेम बर तरसत हे, तेला ते इमोशनल ब्लैकमेल कहत हस। उही दादी के गोदी में सो के कहानी सुने बिना तोला बचपन में नींद नहीं आत रहिस हे। मैं मान गेंव बेटी, आज ते बहुत बड़े हो गे हस। ते जब लइका रहेस त उही दादी तोर हर छोटे बड़े इच्छा ला पूरा करिस। मैं कभू मारतेंव त उही आके बचा ले। तोला जो खाना रहतिस वो खुद अपन हाथ से बनातिस अउ तोला खिलातिस। अउ आज उही ह तोला समय मांगत हे, तोर कन एको कन समय तको नहीं हे। इही होथे बेटी, चाहे माँ बाप हो, दादा दादी हो या कोनो भी हो, जब लइका छोटे रथे ना, तोला खूब दुलार करथे, ओकर हर इच्छा पूरा करथे। फेर उही लइका जब बड़े बाढ़ जथे ना, त ओकर कन समय नी रहय अपन माँ बाप ला दे बर, दादा दादी ला दे बर। मोला माफ कर दे माँ, मैं सच में बहुत गलत करे हों। माफी मत मांग बेटी, बात ला समझ। बुढ़ापा में इंसान के बुद्धि ना लइका मन जइसे हो जथे, वहू मन ला साथ के जरूरत रथे, अउ ए साथ ला ओकर पोती पोता से बेहतर कोई नी दे सके, काबर कि उही मन ओला लइका कस खुश रख सकथे बेटी। अउ माँ, मैं समझ गेंव, मैं अभी दादी कन जात हों। हाव बेटी। ले ना दादी, ते कहानी सुना के अपन गोद में सुला ले, मैं एकदम थक गे हों दादी। आई, आ जा मोर लाडो बेटी। हाव दादी।